तोरे छुए मा लागे रानी ठंडा कूल कूल, तोरे छुए मा लागे। साले, पूरा तरी जात ले भिंगवा देस बे। अबे पानी छुआएच नहीं रहिस बे। लेकिन कुछ भी कहा यार, एसो के सर्दी में ना ग्लिसरीन के बिक्री बाढ़ गे। सही कहेस यार, कालिच्चे मोर डोकरी दाई एक कार्टून लेगिस हवय। लगाए बर रे? नहीं बे, चाट के खाए बर, मीठा रथे ना। जब भी कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले। मैं भी ओरिजिनल लवारिस हूँ। देखे संगवारी हो, मैं कितना संस्कारी आदमी हूँ। मोला देखते साठ आदमी मन जूता उतार देथे गाल म। खानदानी। रुक ले, एंट्री फिर से करत हूँ। हमको मिठास जमाने में दम नहीं। अकेला हे त तो लाइन मारत हो बे। एकदम घूर घूर के देखत हस। बस, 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 मिल गए। सट ले डाल, घट ले लील। बनाए नहीं आए पगला टोला अच्छा से। मारा लग डाढ़ा लील डार बे। ए, का तुहर बे? साले जहाँ जाड़ा आइस तहाँ कपकपाना चालू कर देथव। तोर भाई से सीखो बे, मैं डायरेक्ट नहाना बंद करथव। साले डरपोकना नहीं तो। बे डरपोकना मत बोल, साले मैं पानी में एकर सेती नहीं नहाओं कि पूरा गांव में बाढ़ आ जाए। कैसे रे? अंदर में सुसु कर देथों ना। अउ अभी देख बेटा। हे पानी रे बबली पानी, चूमे अंग अंग। ये तो देखो। जो डर गया, समझो मर गया। देखे बे, साले नितेश कॉमेडियन पूरा मुड़सुद्धा बूड़ के नहाइस हे। ते मैं तो ठन तो फेंक दा, भात ला नहीं खाओं। कुछु नहीं लो मैं, रिमोला नहीं हे गा। बाबू, प्यार में कोई ल पराया नहीं समझना चाहिए। हाँ, तभे तोर बहिनी ल अपन सेटिंग समझथों। का बोलेस? अरे, मतलब कोई दूसर से सेटिंग मत हो जाए यार, कुंवारी चोला। त हमन भाग के शादी कब करबो, तेला बता। त बेबी, भागबो त कोई दिक्कत थोड़ी ना होही। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तोला? वैसे ते अभी का करत हस? अरे पगली, कुकरी कैसे बनथे ना, उही ल चेक करत रहेंव। मतलब ठंडा बहुत ज्यादा है यार, गरम करत रहेंव अपन आप। मैं वो सब ला नहीं जानव, आज शाम तक भागना है, जल्दी आ। अरे टेंशन मत ले, मैं संझा कन आत हूँ। कते डहान ढील दिया रे? खुल गे वा। भगवान मोला एकदम खूबसूरत बना दे हे। साले तोर गेड़ा जैसे थोथना म कौआ लेड़ा लगा घुमात हस बे। अबे, वो कौआ ब्रांड के कोलगेट हरे, जेला पार्सल करे ला रहिस हे। अगर ते नहीं मानेस ना बाबू, त माँ कसम तोर जूठा जहर ला खा के मर जाहूँ। मान जा ना यार। अरे वाह भाई, माँ कसम ते मोर बचपन के नी नहाए वाले रिकॉर्ड ला अभी तक के कायम रखिस। भगवान तोर जवानी में तको डौकी मत दे। साले। जोर से अलकरहा लाग गे रे। अउ ऐसे तो बता देथों, ते मोर जान बचा हस, ते मोला आधा रात के घलो कॉल करबे, मैं दू-चार दिन तक के पहुंची जाहूं। ये मोर वादा है। जोर से मुरकेट दिया। गोल गोल टूरी टनाटन ही, चेहरा वाली सनासन ही, गोल गोल टूरी टनाटन ही। लेकिन झपई सब पताल मुंह के त अच्छा लागिस। साले, ते का मोर नजायज औलाद हस बे? आके एकदम आगू में बैठ गए। अबे, तोर जैसे बाप रहितिस ना, त मैं पैदा होए से पहले अपन गला दबा के मर जाते। चुप, सोमवार, मंगल, बुधवार कहीं के। अपन दरी जोर से मुरकेटथे। दाई, ए भेल में कइसे नमक ज्यादा हो? ठंडा के दिन हे बेटा, आँखी के पानी के जगह में नाक के पानी निकल गे। एंटीना खराब हो जाए। हमें तो लूट लिया मिलके हुस्न। हेलो। हेलो नितेश भाई, हाँ जल्दी आ भाई, मैं मरने वाला हूँ। अरे हाँ भाई, बिल्कुल, जल्दी आथे ना मन। ए नीलेश। अबे, मुड़ी में चढ़ जाते। साले, ओती बर हमर दोस्त के जान जोखिम में हे, चल जल्दी बचा ल जाबो। दिल जले। मैं तो डर गई। अबे, मोर पास एक नंबर आइडिया हे, हमन साल ओढ़ के चलथन। अबे, मोर पास ओकर से अच्छा आइडिया, हम बड़े वाला साल ला ओढ़ के चलथन। आइडिया। यहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? कहाँ हे रे? कोन हरे जो मोर दोस्त ल मारिस हे? आज साले ओकर कुटी कुटी काट के कुकुर ल खवा दूं, अउ नहीं खाही तेला खवाहूं। ये कोन हे? अबे तोरे दोस्त हरे। आधा मारे हे त पूरा मार गे भाई। ददा ल भूंजे बर लकड़ी लूं। कैमरामैन, इमोशनल म्यूजिक बजा। साले ओखर दसगात रंग हमला कुकरी नहीं खाना हे। गाना देख के निकल जाथे भाई। हाँ, तब अइसने मत निकाले कर, नहीं तो मैं मारहूँ ना तो दुनिया निकल जाबे। तो गाछ कहूँ तब पता चली। ये तोर दोस्ती हे मोटा। अरे 8 घंटा नहीं रुक सके, ज्यादा नहीं तो मरे के बाद एक घाव फोन तो लगा लेतेस मोटा। बहुत दुख होवत भाई, लेकिन एक आध ठा स्वेटर छोड़ के गिस का? साले। यू गाय भैंसा। उठाइए ना। हेलो। हाँ, कहाँ मर गेस तें? अरे मरे नहीं हंव यार, लेकिन उही लाई रद्दा म हवंव। हाँ, तो जल्दी आ ना। बेबी, मैं एकदम सुपर फास्ट पहुंचत हंव, घिल्लाऊ मार्ग से। साले, का देखत हस बे? अगले दिन ना चुनाव में खड़ा होहूं। But why bro? अरे गड्ढा में रद्दा ज्यादा होगे, मतलब रद्दा में गड्ढा ज्यादा होगे यार। अरे। मैं सांप के चूंदी ल कूंदे हंव। ये नहीं। Steel body. इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अबे पीछे हटे के जरूरत नहीं हे, तोला शादी नहीं करना हे ना, बता दे न भाई, मैं करे बर तैयार हंव। अबे जब शेर दू कदम पीछे हटथे ना, झपट्टा मार के आगे बढ़थे। अब अभी मैं दू कदम पीछे हट रहे, अब टूरी का ओकर बाप तीर घलो शादी करहूं। चल। कितने शानदार विचार रखते हैं। ओहो, ये साले फेर योगा करे ल धर लिस। हाँ, मैं तो रामदेव बाबा के फैन हंव। योगा से ही सब कुछ होगा। खुद दरकार है। तेरा आंख नहीं दिखता क्या? कोन हे दादा? पूरी जवानी बवाल लगे हे लसैया चाहिए। हाँ, मोर गोसाई रे। या, बेबी, तैं एकदम ज्यादा पतली कइसे हो गेस यार? तोर चिंता में खाना नहीं खावे प्राणनाथ। अब वैसे तैं कइसे मोटू हो गेस? अरे, तोर सुरता में गांव के सबो टूरी ल छेड़ देत रहेंव, ओकर बाप मन पीट पीट के फुलो डरिस। ले ठीक हे दाई बाई। पीछे देखो, पीछे। महाराज। हाँ भाई। मोला शादी करना हे। मैं बाल बच्चा वाले हंव भाई। तोर तीर नहीं करना हे गो, एकर तीर करना हे। माफ करना, गुस्से में इधर उधर मत। ए महाराज, अउ मुड़ पिरा दे देस। एक तो पहिली मोर दिन हवय। एक दूसरे ल माला पहिराओ। मुबारक हो तुमको ये शादी। पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिः। बहुत सुंदर जोड़ी जजमान, अब कोखरो नजर नहीं लगे तोला। कलुआ के नहीं जानते हो। दोनों कोई जल से स्नान कराओ। वो तो हमन 1.5 महीना से नइ करे हन महाराज। ले जी तैं कर। नहीं, नहीं, लेडीज फर्स्ट। तैं कर। अरे लेडीज फर्स्ट। नहीं ना, तैं कर ना। ले ना जी, तैं कर ना। नहीं करस ना, जा तोर मोर तलाक। मैं बइहा दीवाना तोर प्यार के मारा रे, पीरी जगा के रे, कैसे रानी मोला छोड़ देबे। देख तोर बेटी के चाल ला, तोर कलर ले ज्यादा हमर मुंह कालिख पोत दिस। हाँ, वो तो मोरो म पोत दे हे, लेकिन मैं तुमन ला कुछ कहे हंव? बकर बकर कर मार दूंगा। रोक। शिल्पा के देखो। सर्दी खांसी म बीमार बइठे हंव, मोहब्बत म घलो लाचार बइठे हंव। अउ मैं जानत रहेंव तुमन जड़जुड़हा हव मोर तलाक वाले ससुर, तेकर सेती तुंहर बर पानी के जुगाड़ करके बइठे हंव। पड़ने लगी है कड़ाके की सर्दी, कितना सताए।